भाई मन 4 महीना अउ 6 महीना जेल में रहिस हे, अउ उहीच अपराध 307 के धारा लगे रहिस हमर ऊपर अउ ओकर ऊपर, ओकर ऊपर में आर्म्स एक्ट घलो लगे रहिस हे अउ एट्रोसिटी अलग लगे रहिस हे। वो अपराध में ओमन 10 दिन में छूटे अउ मोर भाई मन 4 महीना अउ 6 महीना में छूटे। आज नहीं समझहू, हमन कतना दिन तक के समझाबो ने, हमरो मन के जिंदगी है, हो सकत है कल खतम हो जाए, हो सकत है 10 साल बाद खतम हो जाए। आप ला सीखे ल पड़ही, आप ला जाने ल पड़ही, या छत्तीसगढ़िया क्रांति सेना के बात से, नहीं तो परदेसिया के लात से। हमन खतम होवत हन। जेन 100 एकड़ के जोतनदार रहेन, आज 10 एकड़ के हो गेन। आज किसान के दुर्दशा हो गे, अउ वो दुर्दशा में हाथ काकर में। यहाँ से जब आप आरिंग से निकलहू ना, तो बसना सरईपाली के जात ले आजू बाजू के जतना लगानी भुइयां है, वो काकर है, ओला थोड़ा सर्च करके बताओ। दूसरा मांग रहिस कांस के मूर्ति बनाना। ये सरकार हा छठ घाट बर 5.5 करोड़ रुपया फूंक सकत हे। ये सरकार हा 40 लाख, 50 लाख छठ घाट, रायपुर के महादेव घाट में फूंक सकत हे, लेकिन 2-3 लाख रुपया के खर्चा में मोर छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति ला लगाए के हैसियत अउ औकात नहीं है ये सरकार के। ते जोरदार साजिश है। अउ हम सरकार से ये मांग करे रहेन, एक तो सीसीटीवी कैमरा के फुटेज दे दो, वो तो नहीं दे सकन किहिस। भात खाएगा, दाल खाएगा, दारू पिएगा? हाँ भैया, हाँ। सिगरेट पिएगा? हाँ भैया, हाँ। जा, उसको तोड़ के आना। हाँ भैया, हाँ, हाँ, मैं यहीं पे आऊँगा, मेरे को देना। समोसा खाएगा? हाँ, हाँ, जा उसको तोड़ के आ। वो चल दिस तोड़ता। हमन तो ऐसे निकले नहीं रहेन टोली बना के, एक टोली वहाँ, नहीं तो अगर वो इतना छर्री दर्री निकलतेन तो आज एकर मन के छर्री दर्री हो जाए रहितिस। सरकार ला फाइनेंस करने वाला मन ला पीरा होइस, है ना? यहाँ जेन मन बड़े बड़े उद्योग खोल के रखे हे, बड़े बड़े दुकान खोल के रखे हे, वो मन ला पीरा होइस, अउ वो मन सरकार ला बोलिस कि ये मन ला गिरफ्तार करवाओ। हमन तो ऐसे निकले नहीं रहेन टोली बना के, एक टोली वहाँ, नहीं तो अगर वो इतना छर्री दर्री निकलतेन तो आज एकर मन के छर्री दर्री हो जाए रहितिस। हमन तो चाहत रहेन कि बहुत शांतिपूर्ण ढंग से हम शोक रैली के रूप में लोगन के पास जान अउ बतान कि हमर महतारी के साथ में अपमान होए हे, हमर महतारी के अपमान करैया के हमन ला सीसीटीवी फुटेज नहीं मिलत हे। एक झन भैया ला, हमर छत्तीसगढ़िया भाई मन ला, भाई ला पकड़ के ओमन ये साबित करना चाहत हे कि छत्तीसगढ़िया ही टोरे। अरे भैया हे, तो अगर मान ले वो टोरे भी होही तो ओकर खून माफ हे। काबर भैया, ओकर पास बुद्धि नहीं। लेकिन यहू में एक साजिश हो सकत हे। साजिश ये हो सकत हे, भैया मन ला बोलथे, भात खाएगा, दाल खाएगा, दारू पिएगा? हाँ भैया, हाँ। सिगरेट पिएगा? हाँ भैया, हाँ। जा, उसको तोड़ के आना। हाँ भैया, हाँ, हाँ, मैं यहीं पे आऊँगा, मेरे को देना। समोसा खाएगा? हाँ, हाँ, जा उसको तोड़ के आ। वो चल दिस तोड़ ताड़ के आगे, अउ आके ओला समोसा, दारू के छोटे से पौवा, ये होए हे। हमर पुरखा देवता डॉक्टर खूबचंद बघेल के मूर्ति में कालिख पोतैया मन इसने करे रहिस हे। एकर पीछे जोरदार साजिश हे। अउ हम सरकार से ये मांग करे रहेन, एक तो सीसीटीवी कैमरा के फुटेज दे दो, वो तो नहीं दे सकन किहिस, मतलब कैप्चरे नहीं होए हे वो किहिस, वो नहीं दे सकन। दूसरा मांग का है? दूसरा मांग रहिस कांस के मूर्ति बनाना। ये सरकार हा छठ घाट बर 5.5 करोड़ रुपया फूंक सकत हे। ये सरकार हा 40 लाख, 50 लाख छठ तिहार बर महादेव घाट, रायपुर के महादेव घाट में फूंक सकत हे, लेकिन 2-3 लाख रुपया के खर्चा में मोर छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति ला लगाए के हैसियत अउ औकात नहीं है ये सरकार के। पाए के हमन नाराज रहेन, अउ वो नाराजगी के बाद भी हमन शांतिपूर्ण ढंग से आज के रैली निकाले के किरिया खाए रहेन, अउ गुरु बाबा घासीदास जी के किरिया खाए रहेन। अउ वही गुरु बाबा घासीदास जी ला एक झन बदमाश, लुच्चा लफंगा, अंड बंड गाली बके, एला कैसे बर्दाश्त किए जाए? ये बर्दाश्त योग नहीं है। अब हमन शांतिपूर्ण ए पाए के निकलना चाहत रहेन, काबर कि हम देखना चाहत रहेन, जेन मन अपन आप ला, हम तो 100 साल से, हम तो 150 साल से आए हैं, हम तो छत्तीसगढ़िया हैं, हम तो माटी के पुत्र हो गए हैं, हम तो यहीं के हैं। हम देखना चाहत रहेन कि हमन निवेदन करतेन कि हमर छत्तीसगढ़ महतारी के अपमान होए हे, त तुमन ला दुख हे कि नहीं? तुमन वाकई में छत्तीसगढ़ महतारी ला अपन महतारी मानथव कि नहीं मानव? लेकिन ये साबित हो गए, आज ये साबित हो गए, ये कौवा कुकुर मन, ये जो चैम्बर ऑफ कॉमर्स हे, ये मन अपन समर्थन नहीं दे के मोर छत्तीसगढ़िया, कम से कम 2.5 करोड़ छत्तीसगढ़िया के आत्मा ला ठेस पहुंचाए के काम करे हे। एकर बर छत्तीसगढ़िया समाज ये मन ला कभी माफ नहीं करे। चंद पार्टी पुत्र, पार्टी भक्त, ये मन जाके ओ मन ला समर्थन, मतलब ओकर मन के पक्ष में बात करत हे। क्यों होगा बंद? काहे को, किसके माई के लाल में दम है? कौन करा सकता है? छत्तीसगढ़िया क्रांति सेना कौन होता? ऐसे कहात हे, है ना? तो वो मन अभी भोरहा में हे, जब ओकरो मन ला लात पड़थे ना, त कें कें करत इही कति आथे अउ अपन दुख पीरा ल बताथे। आज के मन बहिष्कार करे। हाँ, वो तो देवाय भी उही मन हे, मैं सीधा कहत हूँ, ओकर हैसियत अउ औकात हे कि वो खड़े होके सरेआम ओमन केहे होही, "बेटा दारू पी, दारू पी अउ गाली बक, तोला बचाए बर हमन खड़े हन।" अरे ज्यादा से ज्यादा 2 दिन जेल में रहिबे, एकर मन देखबे ना, अब वो कतना दिन जेल में रही, उही अपराध में, बल्कि ओकर ले ज्यादा अपराध में, बालोद के घटना होय रहिस बहिनी, मैं तोला सुरता देवा देना चाहत हूँ, मोर भाई मन 4 महीना अउ 6 महीना जेल में रहिस, अउ उहीच अपराध 307 के धारा लगे रहिस हमर ऊपर अउ ओकर ऊपर, ओकर ऊपर में आर्म्स एक्ट घलो लगे रहिस हे अउ एट्रोसिटी अलग लगे रहिस हे। वो अपराध में ओमन 10 दिन में छूटे अउ मोर भाई मन 4 महीना अउ 6 महीना में छूटे। ये बदमाशी कांग्रेस के सरकार में होय रहिस हे। अउ अब उही जेन मन वहाँ छत्तीसगढ़िया मन के ऊपर में हमला करके 307 अउ एट्रोसिटी अउ आर्म्स एक्ट के धारा लगे रहिस हे, ओकर मन के फाइल चलत हे कि ये मन जनहित में ये मन ला छोड़ा जाए। तो ये देखो छत्तीसगढ़िया मन के साथ में ये बात छत्तीसगढ़िया मन ला समझे ल पड़ही। आज नहीं समझहू, हमन कतना दिन तक के समझाबो ने, हमरो मन के जिंदगी हे, हो सकत हे कल खतम हो जाए, हो सकत हे 10 साल बाद खतम हो जाए। आप ला सीखे ल पड़ही, आप ला जाने ल पड़ही, या छत्तीसगढ़िया क्रांति सेना के बात से, नहीं तो परदेसिया के लात से। छत्तीसगढ़िया हो, जाग जाओ। देखो, तुम्हर माटी महतारी के सेवा करत इहाँ जितना युवा हे, ये मन ला जेल बना के बेड़ दे गे। अउ हमन तुमन ला देखाना चाहत हन कि ये मुर्दा सरकार तुम्हर औकात काय बना के रखे। चेतव, जागव, अउ आज नहीं जागहू, ते मन तुमन ला लूटत रही। अउ एक दिन हमन खतम होवत हन। जेन 100 एकड़ के जोतनदार रहेन, आज 10 एकड़ के हो गेन। आज किसान के दुर्दशा हो गे, अउ वो दुर्दशा में हाथ काकर मन के हे, ये मैं बोलना नहीं चाहूँ, ये आप ला समझे ल पड़ही। देख लो, रोड के किनारे में काकर मन के भुइयां हे। यहाँ से जब आप आरिंग से निकलहू ना, तो बसना सरई पाली के जात ले आजू बाजू के जतना लगानी भुइयां हे, वो काकर हे, ओला थोड़ा सर्च करके बताओ। ये छत्तीसगढ़िया मन के हाथ से जल, जंगल, जमीन जावत हे, बचा लो एला, नहीं तो आने वाला पीढ़ी गर्त में जाही, तुम्हारा आने वाला पीढ़ी मजदूर बन के रह जाही।